सुप्रभात आप सभी थें, कन छो आप लोग? आस उम्मीद करदो आप लोग स्वस्थ वेला, मस्त वेला, तो हम भी बढ़िया छो। और जरा जरा बर्फ पड़ी छा ब्याल डांडू गेलिया। धन्यवाद वो लोगों जूं का ब्याल ब्या वाला, कम से कम वो तो खयारी खान मा का पकड़ता, बरखा ह्वेग्या जम के। और हम लगो लखड़ू होणे। अब मौसम हुयूं ठंडू। अब दगड़िया जख वाला भी आणा छी, हाँ। अब दगड़िया आज बढ़िया ठंडा ह्वेगी, 10:30 ह्वेग्या घर। फिर बरखा मौसम बणी त ज्यादा नाल फिर दो सन का बरखा वेरा 6 महीना बाद। हम कण ब्याल की बरखा ठीक चा, अब फिर कमर बदन पड़ना ची, लखुड़ घास झाड़ा। कमर रस खाणी अब। डांडा ढी जाण में तिश। अग्नि आणा बारो लड़े करा ची। गाड़ी में सब गाड़ी। खटम ना जी दगड़ियों काफल। तुम्हारा गा भी आ रही, दिखो हमारा गा। बिना सीजन का काफल है। तुम्हारा गा नहीं बोलो। तुम्हारा गा। मेला मेरी बहू सुरेला, बोए पंचमी को मेला मेरी बहू सुरेला, बोए नी जाणू, नी जाणू मेरी बहू सुरेला, बोए पंचमी को मेला मेरी बहू सुरेला, बोए खाई जाला केला मेरी बहू सुरेला, बोए खाई जाला केला मेरी बहू सुरेला, बोए नी जाणू, नी जाणू मेरी बहू सुरेला, बोए पंचमी कु मेला मेरी बहू सुरेला। बोए लूण ब्वारी दूण मेरी बहू सुरेला, बोए लूण ब्वारी दूण मेरी बहू सुरेला, बोए सतपुली नी जाणू मेरी बहू सुरेला, बोए घपलाल हूण मेरी बहू सुरेला। बोए पंचमी कु मेला मेरी बहू सुरेला, बोए तई नी जाणू मेरी बहू सुरेला, बोए का झीस मेरी बहू सुरेला, बोए हारा जो का झीस मेरी बहू सुरेला, बोए का नी जाणू मेरी बहू सुरेला, बोए हार जो का झीस मेरी बहू सुरेला, बोए हार जो का झीस मेरी बहू सुरेला, बोए सतपुली नी जाणू मेरी बहू सुरेला, बोए त्यार त्यूर का सेणा मेरी बहू सुरेला। बोलिए। क्यों जो का झीसी मेरी बहू सुरेला, बोए सतपुली नी जाणू मेरी बहू सुरेला। द्यूरु हरीश, द्यूरु हरीश मेरी बहू सुरेला, बोए सतपुली नी जाणू मेरी बहू सुरेला। बस बहुत हरीश हमार दूर का की नहीं। धन्यवाद तुम जन भी वालू। छुड़ा ले जरा। जन भी वालू, आई ब्याला बठे पंचमी। अनिल।